बेबे, सारी भाणां ने, साथ आळियां ने राम राम। तो मेरी बहू बेटियां ने आशीर्वाद और बच्चों सभी को प्यार। भाई, आज गाम में तो आई हूँ तीन चार दिन में, और अब एक आज मैं आप लोगों ने एक सच्ची बात, सच जो कर अपना देखी हुई भाई, उस पर छोटा सा गीत बनाया है। और ऊँ तो मैं ये सोच रही थी कि तुमने ऊँ ही बता दूँ या सारी बात, पर वो अच्छी नहीं लगती भाई। अपने ही घरों में लड़की, अपने ही पड़ोस में बेटे, और ऐसे रिश्तेदारी की रिश्तेदारी में शादी करवा रखी। तो सुनियो बेटे, लड़की छोड़ घर बार ने और पीर आण बैठी है, तो वो बीमार और कुछ नहीं, आगले कुछ नहीं कहते, कोई तकलीफ नहीं, घर में कोई नुकसान नहीं, काम नहीं करती। काम तो हाथ नहीं लगाती। अब ये बताओ, कुछ तो करे। ये हमारे में कमी है, हमारे माया में। इसी बेटी ने तो देखो सर पर चढ़ाओ ही मत, जो अपना घर बिगाड़े। अर फिर आड़ै आई तो घरां बाप नहीं है, माँ है, बेटा फौज में, बहू है, इतनी सुपात्र बहू, अक छिद्दी पावेगी बहू, बड़ी अच्छी बहू है। अब वा घरां आण के बैठ के भाभी पर डांट मारे है आते, माँ तन बहू बिगाड़ रखी है, माँ तन सर पर चढ़ा रखी है, या मेरा एक काम नहीं करती। मैं तो उड़े तो वो माँ बोले, बेटी कर ले अपना काम, काम ही करना होता तो मैं अपने उड़े सासरे ना कर लूँ। तो इब सुनियो तम, बहू ने इतनी अच्छी सोच के और अपनी सास ते ये बोल के, माँ बुरा मत मानिए, ये न्यू थोड़ी घरां बैठाई जा है, और ना इसके कहे फैसला करया जा, अगले में कोई कमी ही नहीं है। तो सुनो बे, एक बेटी ने चाला कर दिया, लड़ के आगी घर पे हे, माँ ने बीड़ी धरती होगी, बाप नहीं सै सर पे। एक बेटा ऊँके वो ए फौज में, बहू सै घणी सुपात्र हे, सास की सेवा काम भी घर का हाजर रहे ऊँकी खातर। बेटी आगी छोड़ सासरा, मार डांट भाभी पे। कदे कह मेरा बणा पास्ता, कदे ये पाव भाजी। बेटी आगी घर न छोड़ के, मार डांट भाभी पे। कदे कह मेरा बणा पास्ता, कदे ये पाव भाजी। माँ बोली, बेटी आप बणा ले, तेरी भाभी नहीं बणावे। हे वा के किसे की बेटी को। कोन्या तू मत ना डाट जमावे। ए माँ बोली बेटी आप बना ले, तेरी भाभी नहीं बनावे। वा के किसे की बेटी कोन्या, तू उस पे क्यों डाट जमावे? वा ते माँ बहू सै इस घर की, वा काम करेगी सारा रे। मैं ते बेटी सूं इस घर की, भला काम करूं क्यों थारा रे। रे वा ते सै इस घर की बहू, काम करेगी सारा रे। मैं ते बेटी सूं इस घर की, भला काम करूं क्यों थारा रे। तू भी बेटी उस घर की बहू या, क्यों ना समझ तेरी आई। तेरी नणद जब पीहर आई, तू उस ते भी लड़ के आई। तू भी बेटी बहू उस घर की, या क्यों ना समझ तेरी आई। तेरी नणद जब पीहर आई, तू उस ते भी लड़ के आई। सास नणद मेरे पे काम करावे, मैं के उनकी नौकर रे। दोनों मारैं डाट मेरे पे, बणे सै घणी वे चातर रे। सास नणद वे मेरे पे काम करावे, मैं के उनकी नौकर रे। दोनों मारैं डाट मेरे पे, वे बणे सै घणी चातर रे। सास बहू दोनों बतळाई माँ, काली मत न मानिए रे। मैं चाली जा अपने पीहर, इत सारा काम कराइए रे। सास बहू दोनों बतळाई माँ, काली तू मत न मानिए रे। मैं चाली जा अपने पीहर, इत सारा काम कराइए रे। माँ नै मानी बात बहू की, सास सास न मानी बात बहू की रे, घर नणदी का बसाणा रे। बेटी नै पड़ै काम यो करणा, आया पसीना गात में रे। माँ सास न मानी बात बहू की रे, घर नणदी का बसाणा रे। बेटी नै पड़ ग्या काम सब करणा, आया पसीना गात में रे। मैं तै जा सूं री अपणे सासरे, हो ली त्यार सात में रे। बेटी का घर होवै सासरा, पीहर की तू मेहमान रे। बेट मैं तै जा सूं री अपणे सासरे, हो ली त्यार सात में। ए बेटी का घर हो सै सासरा, पीहर की तू मेहमान। जब आवेगी मिलण पीहर में, घणा मिलै वो आदर मान हे। भाभी बोलेगी राजी राजी, बेटी बढ़ जागी तेरी शान ए। जब आवेगी तू मिलण पीहर में, जब आवेगी मिलण पीहर में, घणा मिलै तनै आदर मान हे। भाभी बोलै राजी राजी, बेटी बढ़ जागी तेरी शान ए। घर आई बेटी का ए बेबे, सारी राखियो मान ए। ऊत बेटी बिगड़ी हुई नै, मत ना सिर पै धरियो ए। घर आई बेटी का मान राखियो, ऊत नै सिर पै ना धरियो। ए शकुंतला कह सब बाणां नै, आच्छी बहू की इज्जत करियो ए। घर आई बेटी का मान राखियो, बिगड़ी नै सिर पै ना धरियो। ए शकुंतला कह सब बाणां नै, आच्छी की इज्जत करियो ए। राम राम बे, सारी मेरी भाणां नै, बहू बेटियां नै आशीर्वाद। और बेटी, ये एक बेटी आई हुई है, उस पै है, बताई दिया था। और उसनै भी, बहू नै ऐसी अच्छी शिक्षा दी सास के साथ मिलकर, और बहू को, बेटी को जाणा ही पड़ा, क्योंकि अगर उस तरह का नाड़ा सर पर चढ़ा ले, ना तो माँ नै सर पर चढ़ाई, ना भाभी नै। और भाभी नै कह्या, मैं जाऊँ हूँ, ये काम करेगी जब आप सोचेगी। तो बात बन गई बेटा। बस इसी से ये सीख ले लो बेटा। आओ घर में शान से, थारा पीहर, माँ बाप, अपनी भाभी का आदर सम्मान करो। भाभी भी उस घर की बहू है, मिलके काम करो। उसने भी सहारा चाहिए ना, आज तो आई है तो उसकी भी मदद करे, कितनी खुश होवेगी वा। और फिर जित ब्याह राखी बेटी, बहू है तू उस घर की, प्यार तै बोल पड़, ज्यादा ना हो थोड़ा कर ले, काम के सब तो एक सा होया करै बेटा। तो वे सोचो समझो, बहुत नहीं है उनको बनाया जा, फिर क्यों वो काम नहीं करेंगी तो वा क्यों ओटेगी उसने? राम राम बे सब नै। बताइयो बे, थारा बहुत साथ मिला हुआ मन्नै, कमेंट करके बताइयो, गलत गागी, ठीक गागी, जो देख कै आई थी वो गा दिया बे। राम राम।